शिवस्तुति। रुद्राय शितिकण्ठाय सुरूपाय सुवर्चसे कपर्दिने करालाय हर्यक्ष्णे वरदाय च तृष्णे पुष्णे दशविधे देवानामधिपाय च क्षेम्या हरिनेत्राय स्थाणवे पुरुषाय च हरिकेशाय मुण्डाय क्रोधायोत्तरणाय च भास्वराय सुतीर्थाय देवदेवाय रहसे उष्णीषिणे सुवक्त्राय पशुहस्ताय पाशिने हिरण्यबाहवे राजन् योग्राय पतये दिशां पशूनां पतये चैव भूतानां पतये नमः वृषाय मातृभक्ताय सेनान्ये मध्यमाय च महात्मने च नङ्गाय सर्वाङ्गाय प्रमाथिने तथा रुद्राणि पतये पृथवे कृत्तिवाससे कपालभूषिणे नित्यं सुवर्णमुकुटाय च महादेवाय कृष्णाय त्र्यम्बकाय हराय च क्रोधनाय नृशंसाय मृत्यवे बाहुशालिने दण्डिने लुप्ततपसे तथैवाक्रूरकर्मिणे सहस्रशिरसे चैव सहस्रचरणाय च विरूपाय सुरूपाय महारूपाय दंष्ट्रिणे पिनाकिनं महादेवं महाभोगिनमव्ययं त्रिशूलपाणिं वरदं त्र्यम्बकं भुवनेश्वरं त्रिपुरघ्नं त्रिनयनं त्रिलोकेशं महोजसं प्रभवं सर्वभूतानां दातारं धरणीधरम् ईशानं शङ्करं सर्वं शिवं विश्वेश्वरं भवम् उमापतिं पशुपतिं विश्वरूपं महेश्वरम्।